presented by Vikas Films, Baheri. The number you're calling is currently switched off. Switched off. Switched off. Currently switched off. अपन आदत लगाई के गेलही अब कुछो नहीं भाव हो। अपन आदत लगाई के गेलही अब कुछो नहीं भाव हो। सोनमा के फोनमा बंद तोर बताब हो। सोनमा के फोनमा बंद तोर बताब हो। तोरा से बतिया बोले बिना अब कुछो नहीं भाव हो। तोरा से बतिया बोले बिना अब कुछो नहीं भाव हो। सोनमा के फोनमा बंद तोर बताब हो। सोनमा के फोनमा बंद तोर बताब हो। The number you're calling is currently switched off. Switched off. Switched off. Switched off. The number you're calling is currently switched off. तोरा हम गलियो जान लगे मोबाइल गे। तोहर गलियो जान नंबर हम डायल गे। तोरा हम गलियो जान लगे मोबाइल गे। तोहर गलियो जान नंबर हम डायल गे। तोरा से बतिया बोले बिना निंदियो नहीं आब हो। तोरा से बतिया बोले बिना निंदियो नहीं आब हो। सोनमा के फोनमा बंद तोर बताब हो। सोनमा के फोनमा बंद तोर बताब हो। The number you're calling is currently switched off. Switched off. Switched off. Switched off. The number you're calling is currently switched off. तू ही ला कबले हमरा प्यार के औतिया गे। तोरा बिना लागो जान हमरा अब तोतिया गे। तू ही ला कबले हमरा प्यार के औतिया गे। तोरा बिना लागो जान हमरा अब तोतिया गे। अमर जी के तोरा बिना अब कुछो नहीं भाव हो। अमर जीत के तोरा बिना अब कुछो नहीं भाव हो। सोनमा के फोनमा बंद तोर बताब हो। सोनमा के फोनमा बंद तोर बताब हो। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें।